जय श्री कृष्णा, राधे राधे। तो आज की ब्लॉग की शुरुआत हो रही सुबह की 4 बजे से। और देखो बाहर जो बिल्कुल भी सोसाइटी में, गली के अंदर बिल्कुल भी है ना, सुनसान पड़ी है। और हाल फिलहाल भी ही न तो गाय या कुत्ता कोई भी कोना है। और अब जो है ना, देखो जिसान ही उजालो होए ने, जिसान मतलब गाय कुत्ता आ जाए और सारा लोग बाग उठ जाए और चिड़िया भी है ना, मतलब सारा उठ जाए, चिड़िया वगैरह, इंसान भी घूमबा लाग जाए। और अब जो देखो थोड़ो थोड़ो उजालो हो गयो और सुबह की बज रही 5 और मैं थोड़ी सी एक्सरसाइज करी थी छत पे। और अब जो कही है ना, थोड़ी एक्सरसाइज करबो ज़रूरी है। कही है ना, दिन भर आपा घर के अंदर रेवा और सुबह सुबह के टाइम में थोड़ो बहुत अपनों लिए ही टाइम काढ़बो ज़रूरी रेवे। तो नसा वगैरह में, मतलब जैसे कोई रेवे ना कि पैरा में नसा में दिक्कत हो जावे, गोडा वगैरह में, तो पहले से ही आपा सेफ्टी रखा तो थोड़ी बहुत सही रेवे। और गर्मियाँ का दिन है तो थोड़ी बहुत एक्सरसाइज कर ही लेवा। बच्चा की भी छुट्टियाँ है और बाकी तो कभी कभार है ना, मतलब सुबह सुबह के टाइम में कदे टाइम मिले नहीं मिले तो एक्सरसाइज वेवे नहीं वेवे, पर वे छुट्टियाँ है बच्चा की तो फिर अब मन्ने भी टाइम मिल जावे और आराम से आधो घंटो ऊपर एक्सरसाइज कर लूँ। वीके बाद में पानी वगैरह पी और फिर नीचे आई थी। और तो फिर देखो ना, कुत्ता और गाय कुत्ता आ गया था नीचे, तो फिर आने भी थोड़ा खाणो पीणो दे दियो तो। और अब मैं लगाऊँ झाड़ू, तो एक बासी झाड़ू ज़रूर निकालनो रेवे है, तो फिर झाड़ू लगाऊँ। और अब मैं हाथ मुँह धोया, नीचे आई थी, पहले ही धो दिया था, पर मेरे मुँह फिर वापस एक बार है ना, मतलब कि सुबह सुबह की टाइम रेवे और थोड़ो सो यूँ रह जावे, बैठ जावा तो थोड़ो आलस आ ही जावे, तो भी हिसाब से। तो फिर चलो भाई है ना, मैं अब झाड़ू लगा रही थी, तो फिर एक बासी झाड़ू निकालबो सुबह सुबह बहुत ही शुभ मान्या करें। तो एक बासी झाड़ू आपा निकाल लेवा ने, तो फिर यान लागे कि घर बिल्कुल भी साफ सुथरो है। तो वो तो म्हारो नेम है, मतलब सुबह उठते ही मैं झाड़ू ले लूँ हाथ में, और फिर नीचे नीचे खंड को मैं झाड़ू ज़रूर लगाए दिया करूँ। मतलब वो ऊपरे भी है ना, ऊपरला खंड में भी झाड़ू लगाऊँ, पर विट्टे है ना, मतलब बिल्कुल भी साफ सुथरो रेवे, तो इत्तो टाइम रेवे कोना, मतलब जैसे कि रोहित का पापा को उठबा को टाइम हो जावे और फिर बच्चा ने भी दूध वगैरह टाइम से ही देना रेवे, तो फिर ऊपर को झाड़ू वो और पोछो दोनों मैं छोड़ दूँ, बाद में ही करया करूँ। मतलब जैसे रसोई वगैरह को काम कर लूँ ना, बीके बाद में ऊपर जार फिर कर लिया करूँ मैं। तो कई ऊपर की साफ सफाई रेवे तो ऊपर की बाद में कर लिया करूँ, और कभी कभार साथे साथे कर लिया करूँ, इशान करूँ। तो फिर है ने चलो भाई कई कोनी, वो भी काम है, हो ही जावे। पर फिर भी है ने जट्टे पग फिराव रेवे ने, बटा से साफ सफाई करनी ज़रूरी रेवे। तो फिर नीचे नीचे को मैं झाड़ू पोछो कर लिया तो, और बाहर की ओटी वगैरह भी मैं धोई थी। और हाल फिलहाल जो है ने, अब है ने जिशानी मतलब ठंडे ठंडे रेवे ने, जित्तो काम रेवे ने सुबह सुबह की टाइम में, सही बताऊँ तो इत्तो है ने बिल्कुल भी बढ़िया हो जावे काम। और विशानी तावड़ो छेड़ी ने विशानी गर्मी इतनी बेड़ी जो काम करवा कोई मन नहीं होया करे कि जैसे कि कूलर या पंखा में तो बाहर ही मत निकलो, यान लागे। तो चलो भाई है ने, अबे म्हारो हो गयो झाड़ू पोछा और मैं कर लियो स्नान और दिया बत्ती भी मैं कर लिया था। और अब मैं दूध चाय गरम कर लिया था, तो फिर वे दे दिए मैं दूध रोहित का पा ने भी, और मैं भी एक गिलास ले लूँ। तो फिर सुबह सुबह के टाइम में एक गिलास दूध पीबो सबसे बढ़िया रेवे। तो फिर है ने कोई चाय पीवे तो चाय भी पिए और दूध पिए तो दूध भी पियो। वो के है ने अपने शरीर के लिए, मतलब जैसे पूरा परिवार को ध्यान रखा है ना आपा, तो अपनो शरीर को भी ध्यान रखनो जरूरी रेवे। तो फिर है ने एक कमजोरी महसूस नहीं होवे। एक गिलास सुबह सुबह के टाइम में आपा दूध पीवा ना, तो वो बहुत ही गुणकारी रिया करे महिला के लिए। और शाम की टाइम में भी एक गिलास दूध पिया करो, ताकि है ना अपनी नसा वगैरह दुखे कोने और शरीर में मतलब कमजोरी महसूस नहीं हुआ करे। तो मैं बना लियो खाणो और रोहित का पा के कर लियो टिफिन पैक और अब ये भी जाए दुकान। और अब मैं है ना जो अट्टे मैं लुगड़ी ने उतार रखियोड़ी थी और स्टॉल ओढ़ रखियोड़ी थी, तो भी सब अपने लागती हुई हाथ में स्टॉल ओढ़ रखियोड़ी। तो फिर है ना मैं बनाई थी खड्डी और रोहित का पा भी हो गया तैयार और अब जा रहा, तो नाश्तो कर लियो तो रोहित का पा। और आ है ना जो खाटी सा गांव से लाया था और अब बन्नी ले रहा था, तो बन्नी वापस ले जा रहा था। और हो गयो म्हारो भी सारो काम। और रोहित का पा के बनाई थी मैं टिफिन की रोटी, माँ के हाल फिलहाल बनाई कोने। और रसोई वगैरह में बर्तन वगैरह मैं साफ कर लिया था साथे साथे। और मैं बता रही ना, मतलब सुबह सुबह ठंडे ठंडे काम होवे जित्तो मतलब जल्दी हो जावे, फिर बाद में गर्मी इतनी पड़े सही में, जिसानी तावड़ो छेड़ी ना जिसानी गर्मी बढ़ जाए। तो भी सब, और अब जो है ना रोहित का पा गया दुकान और मैं जल्दी लागी थी। सबसे पहली मैं रसोई साफ करी थी और 10 एक मिनट तो मैं पहली आराम करो तो मतलब सुबह लाग रही ना, तो सुबह की मतलब थोड़ो सो थकान महसूस हो जाओ तो फिर थोड़ो सो आराम करो तो 10 एक मिनट और भी के बाद में चलो भाई इन्हें काम लाग जाओ। तो फिर जित्तो ही आपा काम ने केरा जल्दी जित्तो ही सही रही। तो मैं भी काम ने मतलब करवा की कोशिश करी थी, मैं क्यों जल्दी हो जाए। और आज कही है ना जो मैं आपने आके बताऊँ, वाईफाई वाला भी आए ही, तो फिर आज वाईफाई लगाए, तो भी सबसे मैं क्यों शुरू से पहले काम कर लेवा। तो सबसे पहली मैं करी थी रसोई साफ, बर्तन वगैरह हो गया था नाश्ता का, चाय पानी का। और फिर देखो तो हो ही जावे सुबह सुबह के टाइम में, एक सिंक भरे ना जितना बर्तन तो हो ही जावे, कहीं भी करो। तो हो गया था, मैं धोया था और फिर बच्चा ने भी दे दियो तो वे नाश्तो मतलब खाणो तो नहीं खायो तो, खाणो तो बाद में खाए और वाने तरबूज काट दियो तो। तो फिर इन्हें एक तरबूज तो मैं बाहर रख दियो तो और एक तरबूज हाथों हाथी काट फ्रिज में रख, फिर भी ठंडो कर दियो तो, ताकि इन्हें मतलब रोहित कपिल सुबह सुबह थोड़ो बहुत खा सके। और सुबह सुबह बच्चा ने भी है ना जो ठंडी चीज़ खावा को ही मन हुया करे। और ये भैया जो लगा रहे तो वाईफाई, तो फिर इन्हें वीडियो अपलोड होवा में दिक्कत आवे तो भी हिसाब से वाईफाई लगवायो तो, और अब आसानी रह जाए। तो भी सब, और मैं छत पे कपड़ा धो और सुखा दिया था, वो वीडियो मैं शूट नहीं करियो तो। और आज को वीडियो अटे ही एंड करा, फिर मिला एक न्यू वीडियो में। तो आपने वीडियो क्या को लाग्यो कमेंट कर ज़रूर बताजो, और नहीं सब्सक्राइब करियो तो प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर कर दिया करो, और अच्छा अच्छा वीडियो मैं ले रहा हूँ। आज को वीडियो अटे।